चन्द्रसूर्य विलोचना जगन्नाथो लोकनाथो नीलाद्रीश परोहरी दीनबन्धुर्दया सिन्धु कृपाळु जनरक्षका शम्भुपाणि चक्रपाणि पद्मनाभो नरोत्तमः जगतां पालको व्यापी सर्वव्यापी सुरेश्वरः लोकराजो देवराज शक्रभूपश्च भूपतिः लीलाद्रिपतिनाथश्च अनन्तः पुरुषोत्तमः सार्क्ष्योऽध्याय कल्पतरु विमला प्रीतिवर्धनः बलभद्रो वासुदेवो माधवो मधुसूदनः दैत्यारि पुण्डरीकाक्षो वनमाळी बलप्रियः ब्रह्मा विष्णु वृष्णिवंशो मुरारी कृष्णकेशवः श्रीरामः सच्चिदानन्दो गोविन्दः परमेश्वरः विष्णुर्महाविष्णुर्प्रभ विष्णुर्महेश्वरः लोककर्ता जगन्नाथो महीकर्ता महजसा महर्षिः कपिलः